बेरा मैं सोचूं भी आ, शरीफ ने। चूल्हा लीप के। लुको दिखा कितना है, लुको। बरसीम काट ल्याऊं, फेर करूंगी और किमे काम। अतरा में से घाम काट रखा, सूख जाएंगे लत्ते। ले थोड़े हे जर्सी जार्सी और धो दूं मुकेश की, वे भी सूख जाएंगे बेचारे के, कई दिन हो गए धोए। माँ, ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। के कर रही है? अरे चूल्हा लिप्या है भाई। चूल्हा लिपे जा, ये लाडुआं जुगाड़ हो गया, लाडू मंगा ले। रिश्ता हुआ के मुकेश का? रिश्ता कोन्या। कॉलेज का आगे बड़ा फोटो लग रहा है, पूरा भिवानी में फर्स्ट आया है, चोखे नंबर आता है। और बताइए। हाँ। सच्ची? सच्ची में, इब देख के आया हूँ मैं। ले भाई। अरे बहू आगी, न्यू सिर पा धर दूं रे। मजबूरी हो जा रहा, हालात ऐसे हो गए थे। सुत्ता है, राजी हो जाए। इसी कोई मजबूरी ना होती बेटा। उसकी तो बेचारे की मन की मन में रहेगी। हाय बेटी, बहुत सोचा करता हूँ। किसी की छोरी से बेटे ने पढ़ा लिखा के ना इतनी बढ़िया नौकरी दिवाऊंगा, इतनी बढ़िया नौकरी करवाऊंगा। यो गरीब छोरा क्यों मरवावे बेटी? मेरे तो यो ले देख के कितने अच्छे नंबरां तै पास होया तेरा बेटा। हाँ, मैं हाँ इसका गल्ला है। पूरे भिवानी में फोटो लाग रहे हैं। फिर ब्याह न्यू थोड़ी ना होया करे। रे इज्जत। ताई, माड़ा मन ना करे। मुकेश बहुत मेहनत करे है और वो दिन दूर कोनी, मेरा ताऊ का सपना तोला पूरा कर देगा। मेरा भाई बहुत मेहनत करे है, जी जान तै पड़ा है। कित सै वो? अरे यो रे भाई मैं, यो के करे यार तने? मैं तो न्यू सोचूं था, पहले मिठाई का डब्बा लाऊंगा, फिर मेरी माँ को बताऊंगा। हमने के बेरा, मैं तो माले लाडू लुडू ले आए पाऊंगा, मगर ताई सोच ना करे यार, मैं उरे हूँ, एक बार बता दिए, मैं जिदे आ लूंगा। ठीक सै, ठीक है। माँ, सोच ना करे ताई। इतनी हो रही है। घणी टेंशन लेवे है, मैं कहूँ किमे कोनी होवे, सब किमे ठीक सै। अरे एक बात बता, तन्ने ब्याह तो न्यू भी करवाना था माँ। करवाना था बेटा, पर सारे काम करते तो सुथरे लग गए ना। तो एक बात बता माँ। चल या तेरे पसंद थी, तो बेटा मैं इसके घर के ना बात कर लियूं है। तो माँ, या तो दिक्कत थी ना, इसके घर के कोनी मानना है। तो इब तू आड़ा आगी, जो वो मान जाएंगे बेटी, बात पर धर के बैठेंगे मेरी माँ। माँ बेटे रह ले। माँ, एक बार ब्याह हो जाए ना, फिर कोई किमे कोनी कर सकता। इसके घर के मान जाएंगे। अपना पड़ोस में भी तो लेके आया तुम्हारा रजत ब्याह करके। भाई, नू ना करा। एक बात इसकी नीत सीधी हो ना, मेरी पसंद भगवान उसका साथ जरूर देवे। पसंद सै बेटा, पसंद क्यों ना? पर ये जो काम हो ना, ये ब्योंत आळा के होया करे, गरीब आदमी के नहीं होते। माँ, एक बात बता, तू खुद कहो थी ना कि देख, बिना ही पैसे भरी मैं नौकरी लागूंगा। तो माँ, थोड़े दिन में अपना ही ब्योंत हो जाएगा। ठीक सै, और सारे काम इसे नहीं होंदे। तो सारे पैसे लाके रोटी खा के आए। ब्योंत बिगड़ता लग गया है। रोटी बाकी तुम तो भीतर चलो। माँ, चूल्हा भी आला है आज तो। अच्छा, चल ठीक है। मन्ने ना भूल जिए, मैं भी चलूंगा। दोनों भाई चलेंगे। माँ, ये तो साफ हो गया। कड़े धरे हैं? किस रहे हो? हैं? अक्षय, के करण लाग रहा यो? क्या तुम्हारे बहू के? सही करूँ माँ। करया इसने यो, गलत कोनी करया। इसा के कर दिया? घर की घर में नाश करेगा या? इन्हें सिखाई मैं तू। आजकल आप उसकी मत के देख लो हो। मतलब पर चैनल ना सब्सक्राइब नहीं करते। जो नीचे काला बटन है ना, पां ठा गी मतलब? दबा दिया करो। मतलब भी पूछे, नाक कटा गी, घर तै भाज गी वा। बाबू, माँ ने के कहा है, सारा कसूर इसका है। इसने पट्टी पढ़ाई उससे। कुछ भी कोनी कहा। चुप हो जा। बताई मेरे ते। अक मैंने भाभी तो बता रखी सै। और वो मैं ब्लॉक में मीटिंग कर दी है। तो इस बात का वो किसी और ने पसंद करे थी। हाँ, ठीक। ठीक आ जाऊँ। अरे मार तो बतानी भी जरूरी नहीं। हाँ, भेज दे, उठे मजदूरां ने भेज दे। शाणा मन्ने समझा दिया था उस टाइम, मखा गलती ना कर दी तू। हाँ, ठीक। के बेरा था, यो कदम ठा जाएगी। अरे, एक पुलिस वाले की बाल सै वा, और मैं सरपंच गाम का। अपनी मधु है ना, अच्छे नंबर तै पास हुई है। हाँ, बेरा है, मैं चुप हो जाई बे। आ लिया था मेरे धोरे फोन। इन्हें बेरा के करना है, के बात है? बात सै वा कौन बोलती? हम तो लुगाई संभाल के घूंघट बैठ जाओगी। ठीक है, इब। तो इसमें गलती मधु की कोनी। मन रिश्ता देख रखा है। छोरा मटोया, बात हो रही सै मेरी। ब्याह करूंगा मैं। पढ़ लिख और के करती? देखो, हमारे यो कदम ठाणा पड़ा मन है तो पढ़। गलती म्हारी है। रिश्ता तो कदे भी कर बोल रही है। मन इतना बावला मन्ने समझे। चुप हो जा, कई बार कह दी है। कैप्टन है छोरा, अगला घर है, मंजूरी कोनी, नौकरी करावेंगे। उनको कोई सिस्टम में कोनी नौकरी नाकरी का। और मैं तो बात देखने लाग रहा हूँ, फरवरी में ब्याह करूंगा मैं इसका। क्या, क्या पढ़ ले, पढ़ ले, बहुत पढ़ ली। ना तेरी हर चीज करता है। और एक माँ बाप सोचे उसका बालक तरक्की करे, पढ़ा दी, लिखा दी। मांगे और पैड़ा खड़ी है। कैप्टन लगे। समझ में कोनी आंदी, एक बार कही होगी। थम बाबू बेटे इसे हो। सारी हाण माथा खराब करे। थारा आगे कोई बोल कोन सके। जा अपना काम कर ले। के कहो हो? बोले सारे, अपने मन की बात कोई कोनी कह सकता। के बात माँ, यही मन में हो है, किसे के लिए बात जावा? मन की बात है। और बतेरी हो हैं। तन्ने अपने मन की कही थी माँ के आगे। माँ है। उड़े के उड़े चुप। इनार तो ले जा, नहीं जान तै मार दूंगा आज मैं। मैं आगे पढ़ना चाहूँ। अरे घर का कर कर ना सारी, ना सारी खुदा उसे। चल जा, खा के चला, काट बाबू की दूंगा। तो एक बात सै, जो बाबू ने बात कह दी, तो वो इस खातर पत्थर की लकीर हो जा है। तो भाभी नू तो देख, सिर पाटण लाग रहा है। परसों रिश्तेदार आओगे, के मुंह लेके बैठूंगा उनके धोरे, के जवाब दूं उनते? ब्याह की तैयारी कर रहे हैं। घणी चिंता ना करे। मधु, ब्याह तो सब जब बजाई इसने है ना, तो इसे नू बेरा होगा, वो छोरा कौन है, कित का है, सारी बेरा पाड़ दूंगा। और सारी कार्रवाई करूंगा मैं। बेरा पाड़, एक बार पढ़ाई करी है, उसका फायदा क्या है? अगर मैं नौकरी नहीं लागी, कामयाब नहीं हुई, अपने पायां पर नहीं खड़ी हुई तो। कर ले बात। तने जिस घर में जन्म ले रखा है ना मधु, छोरियां खातर इस घर में कोई पढ़ाई लिखाई का कोई महत्व कोनी। ये तन्ने सोचा है, छोरी बस घर का काम करण खातर बणी है। मन्ने देख ले, मेरे भी तो कितने बड़े बड़े सपने थे। अर आड़े आए पाछे मैं नौकरी भी लाग गई थी, ज्वाइनिंग लेटर भी आ गया था मेरा। पर बाबू ने तो सीधा अपना फैसला सुना दिया था। हमारे घर की बहू छोरी नौकरी ना करया करती। तो तू भी बाट मत देखे। बता बेबे। ब्याह करण की उनने कह दी। मेरे घर ते भी बढ़िया, तेरा ब्याह होएगा। यो लाग गया। तो भाभी बस तू एक बार मेरे भाई ते बात करके देख ले, के बेरा बाबू समझ जा। हाँ माँ। मधु, के बात घर में तो मेरा घुटन सी होया तन्ने दाऊं डाल। पर आड़े, आड़े जी ने जी एक बात सै, छोड़ दे ये नौकरी नाकरी के सपने देखने तू। हाँ। मेरे बालकां की जिंदगी बनाए रखे भगवान बस। हाँ माँ, अरे एक बात और, तू भी किसी बात की टेंशन ना लिया कर। पढ़ लिख कर नौकरी करना चाहूँ। मैं आ गई ना, मैं सारी चीजां संभाल लूंगी। सारे घर के नौकरी लगेंगे। भाई, सारे घर के नौकरी लागेंगे का के मतलब है? इब मैं पढ़ी हूँ, तो नौकरी तो लागूंगी। बस दुनियादारी ते ही डर लागे था मन्ने। सारे पढ़ेंगे तो नौकरी लागेंगे। ना, फिर पढ़ाई क्या खातर थी? दुनिया तो भोंकण की है, भोंक कर रह लेगी। उनका बारे में भी क्या काम आओगी? नौकरी में तो काम बच्चे होंगे, उन्हें पढ़ा दिए, और क्या करेगी तू? है ना? तो फिर मेरी पढ़ाई का फायदा क्या है? एकली बालकां ने पढ़ाऊंगी मैं, अपने पायां पर ना खड़ी हूँ। ये गरीब आदमी ना, मैं ना बोल्या करूँ घणी दुनिया। कोई सब खतरो। बेटी, सुथरी तरियां घर बसावे, दुनिया में अच्छा लागे। बटन लगा दिया। न्यू कहवे, देख ले फलाने की बहू कुकर आई थी ब्याह करके, अर कुकर रहण लाग रही। कुकर रहण लाग रही। और इब थोड़े बहुत दिन में हम दोनों जने नौकरी लाग जावांगे। तो इसमें खराबी भी कोनी ना। के बनना चाहो आगे? आड़े तो चलो बाबू की विचारधारा इस ढाल की है। भाई के जड़ ब्याही जागी, वे खुले विचारां के हों। तेरा तो मतलब ये हो गया, या पढ़ लिख के नौकरी लागे, किमे कोनी करे, जाके उनका पेट मैं अपनी मर्जी ते आई हूँ। पागल हाँ, ऐसा परिवार क्यों देखांगे? मन्ने भाभी ते सारी बात बता दी थी। जो हमारी और माँ ने भी बेरा था सारी बात का। लुगाई ये कमाई ना मैं के करती, मैं मजबूर हो गई थी इस काम करने खातर। आपकी मैं गलत सोचोगे मधु के बारे में, बाकी उसके मन की बात थी। तू तो मजबूर हो गई थी। मन मत करे कि बात आओ है। यो बटन लगा दे और बेल्ट तो दे है। जो भी होया, मैं उसने बदल तो कोन सकती, पर थम समझण की कोशिश करो। इब हालात बदल गए, इब पहले जिसा कुछ कोनी हो सकता। 10 बजे आ। और जड़े थम मेरा ब्याह करण की कहो थे, मानू भाई उनके धोरे रुपये घणे थे, पर आड़े शांति है, आड़े मैं खुश हूँ। बाबू ने कह दी तू या बात। मेरे तई बगोसिया ले हैं, कई दिन लागेगा टेम। मधु, मधु, होश संभाल। आगी तो चाल इब। ना, फिर तन्ने कही कोनी थी। तन्ने तो आड़े शांति मिली, तन्ने बेरा है। आंट के लागी तेरे इसी। छोड़ गया। फिर फोन कोनी कर सका थी बेबे यार। अंतिम संस्कार की। फिर चल। बाबू मर गया इसके। इब और के करेगी के? सारी की सारी आड़े पागी, के बात है? कितना मेरे बाबू मन्ने एकली छोड़ के कोनी जाओ है। ब्याह में जाओ हो के? ना भाई। ब्याह में के? बोलते तो झूठ बोल रहे हैं। होंदे मारे। ले तो प्रसाद खा पहले। क्या कहानी तो बता दे। छोरा का रिश्ता हो गया होगा पक्का, और के या। ए बना होया सै। ए, बैठ जा ना, बूंदी खावांगे, आ जा, आ जा। वो पीढ़ा दिए ताई ने, लिए ठा ले। जीते जी तो ए पीढ़े की तरह रहने दे, मैं तो आड़े ऐसी बैठ जाएंगी। फिर चाय नहीं बना लिया वो एक। गल। इस बात का कौन बेरा था? हाँ, इसमें दाल भुजिया भी रला लिया हूँ। काम तो सारे करने पड़ेंगे। ले, ले ले ना मीना। या भी तो ठीक दिखा बेइज्जती हो रही। बोतर सामू करे रहा है, सारी आण। सारे रिश्तेदार इकट्ठे हो रहे, गाँव इकट्ठा हो रहा है। मनु हो जाऊंगा मैं। पर छोड़ जाऊंगा बाद में। मधु सारे कॉलेज में पहले नंबर पर आया सै। फिर पहले नंबर आली तो बर्फी बर्फी ले कर। नौकरी लाग गई। ताती सै, मंगलवार सै आज। ताती ताती उतर रही थी। ए, चाह की कही थी तो चाह और पूछा दिए थोड़ी बार में। इतना गोबर लाया आवांगे हम बेटोड़िया के। हाँ, फिर गोबर लागत मेरे घर आया आज। हाँ, ठीक सै, लिया दे दे। ए बेबे, ले लियो, हम तो इसमें राजी हाँ। अपना बाबू के बारे में बताया अरे बेबे, फोटो लाग रहा सै। कौन था कि वो इस बात ने इतनी बड़ी बात कॉलेज का बाहर। और एक बात ऐसा स्वाद है। स्वाद सै ना? ए, बतेरी वार हो रही है, 2 मिनट और। मैं आई तेरे और तू चढ़ी मंडेर। ना जावां हम। या इसका बेरा ना के कुतरनी है लागे रहा। कड़ा बैठ गई है बैरण। इसी देखिए ना, चल मैं लवाया हूँ। मन्ने तो खाली तन्ने मिलनी बिना ही ना दे। ले देण लाग रही रे, ले बेटी। तो बेबे। तू के बड़का तेल ले जाएगी? ए और दे दूंगी, खा ले इसने, अम्ब है। मजाक की तो ताई सौ बात, घणी मेहनत करी है, छोरा कामयाब करे दिया तने। मेहनत तो की है बेटी, अपने बालकां ती सब करै। मन्ने कोनी बेरा था, मेरे इस कदम के कारण मेरा बाबू इस दुनिया ते चला जाएगा। मन्ने ना सोची थी माँ, बहुत बड़ी गलती होगी। बेटे, रोणा मैं कदे भी खुद ने माफ नहीं कर पाऊंगी। गलती कोनी, यो गलता है। और गलती तो म्हारे पै होगी। अरे मैं रुक्के मारता रह गया अर तू बैठ कालक देणी चली गई। तन्ने म्हारी इज्जत की जमा ए परवाह नहीं करी। म्हारी के इज्जत सै गाम में? कौन हमने जाणे, कौन नहीं जाणता। और तन्ने के करे? कालक देणी बैठ के लिकड़ गई। तारी आड़े पा जाएगी के? या परवरिश दी थी के हमने? ए, वधिया उनकी जाके ना। हम भी लाया गोबर। हाँ, ठीक सै। गलती होगी। चालूं के? जी तो इसा करे है, काट के दाब दी तली पे। इसी औलाद तने भोंदड़ मार दियो, अरे तो बढ़िया रहे, आज यो दिन ना देखणा पड़ा हमने। तसला ठा ले और घाल ले आंधी और। बोले भी सै। बोलेगा कि मैं? कदे बोलण का तो यार, मधु, मैंने तेरी सारी कथा सुन ली। जब पहला बोलण पर मैं एक बात बताऊं, इसा किमे कोनी होया। जुबान तो बंद करके और भीतर हो ले। भाई, तू सच ना बदल सकता। क्योंकि मन्ने बेरा नहीं बदलेगा सच। बस मत हो। बहुत घणा जल्लाद आदमी है वो। गलत कहूं मैं? इस घर में यार, एक बात बताऊं मैं, कोई कितना ही घटिया माँ बाप दे रखे ताकि अपना घर का बुरा कौन सोचा है? बताई थी मैंने मेरी माँ को सारी सच्चाई। माँ बाप क्या कमी छोड़ रखी हमने? देख, तैयारी कर रहा है मेरा बना दी, लिखा दी और कर दी। तो छोरा नौकरी लाग रहा है उस गेल। हाँ, तो ठीक है। इसका मतलब तू अपने घर में बात नहीं कर सकती। मैं तो कर सकूँ हूँ। एक काम करूँ, मैं मेरी माँ ने बता दूँ। दिखा दिया तन्ने पराई पणा तो क्या वो है? मैं पसंद करूँ। उसका वो सामने हमारी बेटी। मेरी माँ बात करेगी। बाबू, क्यों इससे बात करना रहा है? फिर तो मान जाएगा तेरा पापा। और भीतर के जा। और मेरी सुन। मेरा बाबू परसों रिश्ता आया है, तमाशा बना देगा। भीतर पड़ जाइए। और तू भी सुन ले कान खोल के। कोई ऐसा वैसा छोरा छोड़ घर तो बाहर निकल गई तो काट के दाब दूंगा सर को, मैंने देख लिया। चल, चल। मरण तक कौन रहा बाबू के साथ? भीतर ही मार दूंगा, बड़ा उतरा। सारा काम में बूंदी बांट ध्यान रहना करिए। ले जाइए भीतर। सोचा। और बाबू, तेरे खातर भी किमे कह दे उन्हें, आ जाएंगे वे। कह दी कोने, गोद में बैठाऊंगा इसने गैल की गैल। और ये फिर ठीक सै, मेरे टेंशन हो रही है। समझा दिए लो और अच्छी दाऊं। ये समझानी है, सीधी बात करांगे और ब्याह देंगे। यार, मैं हूं ना तेरे साथ, ऐसा किमे कोनी होवे। तन्ने नू लागे ना, तन्ने हमारी इज्जत का बट्टा लगवा दिया। फाइनल कर दी। शर्म कर ले थोड़ी बहुत। गांव में इज्जत थी। इब आड़े लाकर थारी के इज्जत उल्टी आ जाएगी, हैं? मेरे गैल जबरदस्ती करके के थम अपनी मनमानी कर लोगे, थमने नू लागे के? नू कोनी होया करे मधु। करांगे। जे पहले ही मान लेती ना, तो ये काम ना होते। तेरी भाभी बात कर लेगी। थम पहला मान लेते तो मेरी, तेरे तक के बताई कोनी थी सारी सच्चाई माँ मन्ने। बात कर लेगा। के बात? भाभी भी ठा के लाई थी के मन्ने, तेरी जामे उड़ी, मन्ने बता दे पहले तो। फिर तू अपनी मनमानी करेगी। तो कॉलेज में तो आओगे नहीं बे तुम? अरे भाभी तू नाट के आगे पढ़न थी। तेरे पर तो विश्वास करके मैंने सारी सच्चाई बताई थी। अरे तन्ने नू करे मेरी गेल। आगे कोचिंग नहीं हुआ रे। हालात से पैदा हो गए। तो फिर यार तेरा बाबू ने समझा ना कि मैं अपना पैर पे खड़ा होना चाहूँ, मैं अपना कामयाबी। झूठ बोल के मन्ने आड़े ले आई थम। तन्ने के लगा? तेरी से मेरा काम होया है। जे इसकी मन की मर्जी ना होती ना। माँ, जिसी बात तन्ने सुनी थी ना उस दिन, परेशान उसी मन्ने सुनी थी। ठीक है। इससे ज्यादा मन्ने भी कुछ ना बेरा था। तैयारी करेगा भाजन की, पे चाल में फायदा कोनी। पढ़ांगे कितनी दूर आड़े। लुगाई लुगाई की दुश्मन हो रही है। एक दूसरे की ये ना समझती, तो मेरी तो कौन समझेगा? तन्ने के बेरा, इब दुनियादारी देखी कोनी सै, तेरा भला के करा थे हम तो। कदम उठाया ना। ये कौन सा मेरा भला हो जाएगा? ब्याह तो हो लिया मेरा, दोबारा पर थारे जाओगे। बहुत अच्छी है। दुनियादारी तो सारी बात मान ले मेरी, तो तेरे खातर भी मान जाएगी। जिस बाग के माली ना होया करे ना, पर मेरा बाबू तो ना बाग ना होया करे, उजड़ जाया करे सब किमे। उजड़ गया एक तो सब किमे। सब किमे ठीक हो। किमे कसर रह रही थी, वा पूरी कर दियो थम। अच्छा। देख, बोलण तो बाज आती हो तो, इतना किमे हो लिया, चुप नहीं बैठती। बोली आज सूं, जे जबान पहला खोल लेंदी, तो बेरा ना आज के हुंदा। मुकेश, इसने नू कर, इस कमरा में बंद कर दे और खोल लेने की। या आई मैं बस। मैं उत्तर काका सुभाष धोरै गई थी। क्या हो गया? थोड़े पीसे ले आई हूँ मैं। हाँ, 3 एक हजार रुपये हैं, चल जाएगा काम। एक बार तो चले जाएगा माँ। चल, एक बार तो चला। के हो गया इब? फिर वो मेरे थोड़े पीसे फोन कोन ठांदा माँ यो? कोने ठावा बेटा। तेरी काकी का। पहले कही थी मैंने या बात। हाथी के दांत खाण के और होवै हैं, दिखाण के और होवै हैं। माँ, देख ले, एट ए टाइम पे छेर गया ना। मामा राकेश तो जित्तो नू कहा था, हर एक चीज में मैं तेरे गेला खड़ा रहूंगा। हाँ। और मैंने बताई थी इससे, माँ भाई, ये बात होगी। पहले यो आया, मैं बस 1 घंटा हो गया। ये मिलाई जा। कपड़े की दुकान पे। कोने ठावा ये वो। पढ़ लिख कर ना और बढ़िया नौकरी। तो मैं काम करा, आपा चालां। वो टाइम कोने जो सोचना ना करिए। अब चलांगे। संजू लाग्या है नौकरी। कोन जाना। कितने रुपये भरे हैं उसने? फिर मैं उस दिन भी तन्ने न्यू कहूँ थी, मेरा एक बेटा है, मैं खोणा नहीं चाहती। और आज भी तन्ने वाए बात कहूँ हूँ, मुकेश, भूल जा उन बातां नै। रुपया नहीं देणा पड़ा हमने। वो कसाई आदमी है, चिंता ना करे तू। मार देंगे तन्ने। मैं कर लूंगी आप। हाँ, हाँ, चाल पड़ बस। थे। और उड़े जा पाछे भी नाटगे नै। अपणे धोरे तो ये भी तो मांग मांग के सारी तेरी मानूंगा। ये बहुत पर जिस तरह उन्हें धोखा दे के माँ उरे तै लेके चले गए। मैं तो काम करके तार अच्छा कोनी माँ। तू आड़े की चिंता ना कर, तू बस सिर्फ अपनी पढ़ाई तक सीमित रह। तन्ने गेले लेके जाऊं हूँ। मेरी के चालेगी? अच्छा लागण में के हो गया? उसका भाई ने काम करूं थी ना, मर जाएंगे तो काम कर लूंगी तो। हैं? तेरे किमे हो जाएगा ना, मैं जी नहीं पाऊंगी फिर। तो मामा जा, तू नहीं जा, तो मैं एकला जाऊंगा फिर। नरेगा में जा है। एकला कोना जाणा। बटे वाला बैठा है। अब दोनों चलांगे। एक बार बजा के बात करने की कहूँ मैं। बेटा बेटी कामयाब ना हो जाए। माँ बाप उन्हें बतावांगे, जब ब्याह हो गया तो क्यों कोनी मानेंगे? मैं हूँ ना। वे तो न्यू सोचे न्यू बजा के ले गया था, मैंने ब्याह कराया भाई माँ। और अपना बढ़िया ही नौकरी पकड़, सारे के मुंह बंद करने हैं अपन। पर जो उनने किमे और कुछ कहा तो तू उल्टा आ जाऊंगा तेरे गेले। आड़े धरूं तेरी किताबां मैं। फिर कड़े गई। करवा दे मधु, देश बिना रुक्के मार लिए बाबू ने। अर तू आड़े भीतर बड़ी बैठी है। राम राम तो ठीक है, के लेण आए हो रे? भाभी, तेरे ते एक बात बताणी है, जो तू किसे आगे जिक्र ना करे। चुप। और मेरी सुन दे। जिक्र ना करे तो। मेरे घर ना आण लाग रे रिश्तेदार। तो सै। मैं उरे कोई पंगा कोन चाहंदा। ठीक कोनी भाभी। ठीक सै, बालकां गलती कर दी ने, मन्ने मान ली वा गलती। बाबू ने मेरा रिश्ता पक्का कर दिया। उनने पाया तो उठे चले जाओ। छोरा बढ़िया। गलती कोना हुई चौधरी साहब। पर भाभी, छोरी दे रखी किसे और ने पसंद करूं। बहू है वा म्हारी। तू के कहण लाग रही है? और बहू? किसकी बहू? और जे इस बात का बाबू ने शर्म आओ कर रही बहू। ब्याह कर रखे अंकल हमने। भाभी, एक तो तू ये बता मैं करूं के? चुप हो जा, नहीं कर दूंगा ब्याह उरे। मैं प्यार करूं। छोरी। वो तो होशियार है पढ़ाई में। मधु। नौकरी लाग जाएगा। मधु। वो तो लाग जाएगा। ले जा भीतर। सो रखा है, जो बाबू ने देख रखा है, वो तो नौकरी लाग रहा है। मधु। मधु। तो इसी बात की है। आया मधु, आया। तू इसने ले जाके खून खराबा करवाओगी। अभी एक बात या भी है, वो सही सलामत अपने घर ले जा। उसका सर ना देख ले, बिना छोरे हो जाएगी। माँ ने पाल पोस के बड़ा करया है। और ही माफी, परे ने हो ले। भाई आगे जिक्र कर दे नहीं इस बात का। म्हारी बहू ने भेज दो, उसका कोना जी लागा। बहू बहू करे, मैं रुका हूँ, तू चली जा। तो मारेगा। ना खामखा मारेगा, मन्ने भी मारेगा। लगेगा। के कहण लाग रही है? चुपचाप चले जा पड़ते हैं। आ जोड़ के चलो, जब गलती कर दी होगी ना, पर ये जोड़ी करके मांगू। मैं तो मरे जाऊंगी। हम गरीब तो मर जा। पर इज्जतदार। ये काम करण खातर पढ़ाई थी के तू? गरीब के आदमी। बाबू ने तू बचपन ते देखती आ रही है। मेरा भी थी ना। इसे काम कर बैठी। तेरी छोटी छोरी ने मजाक नहीं करता तू। आज तू ये झोली करने लगी। जे तेरे बाबू ने बेरा पाटेगा ना, एकले छोरे का दबा देगा। था। दोनों ने मिलकर ब्याह करया। कसूर कोना नहीं। तू भी चुप हो जा, क्या सुन लूं मैं? सारी बात सुन ली मैंने। इस मारी ये चुप सूं। इसने लेकर निकल जा। माँ, समझ गई? वो सच में बहुत अच्छा छोरा है, जिसा थम सोचो उसा। फायदा कोनी। मन्ने कमा के खुआ देगा वो। बढ़िया हालत है। अच्छा, वो के करे है? इब तो तू बताण लाग रही थी, कति गरीब घर का है वो। अर तेरे बाबू ने टोह राख्या इतना बढ़िया नौकरी वाला छोरा। बात नहीं सुन। और तू? तो मैं तेरे के लिए उल्टा। फालतू कान ना भरे इसके। तू अपना काम तै मतलब रखा कर बस। अपने घर। इब न्यू किस तरह चले जावां? तू चली जा, अपना काम कर। धोखा तो लेके आया था यो। अच्छा। ना कहीं। म्हारा धोखा दी क्या? और तेरा बाबू बोले है। कोने दोनों बचा के लेके आया। करे सही हो धोखे की बात। चल बेटा। रेप कर दूंगी मैं, खड़ी हो जा। अपनी माँ ने बुला। माँ, तू गाई से माँ, वो मधु। माड़ा मन क्यों कर रहा है? ट्रांसफर हो तो। क्यों कर मधु? रुकवा दूंगा, कह के धर्मवीर से। अच्छी बात करे, ये छोटे मोटे काम सही तो या भी ना रुकवावां, फिर चालती में चलाने का फायदा के? तो बाबू कह दे फिर कद का होगा? कह दूंगा मैं, उस्ताद फोन कर दूंगा एक बार, बल्कि म्हारी मीटिंग सै, मैं मीटिंग में जा जी उठे कह दूंगा। बाड़ के आ जाऊं और चला जाऊं, हिसार फिर आगी ड्यूटी, हाँ तो फिर किस तरह करूंगा? कह तो दी, कोना होने दूं। क्यों? हाँ जी, आगी मधु। हाँ, वो न्यू कहूँ था। हाँ। बिस्पतवार ने रिश्तेदार आओगे। अच्छा। और वो न्यू कहें, देख भाई, हम तो गैल की गैल गोद भर के जावांगे, हम बार बार का झंझट कोना करां। बढ़िया है तो। बाबू, इतना के तकाजा कर रहा तू? तेरे के दिक्कत सै? और या तकाजा, इसे रिश्ते बार बार ना मिल्या करे। और सुन, वो ले दे का के करया करे लुगाई पताइया का, वो तो मन्ने बेरा कोना, जाके मार्केट में तो वो ले आइयो। ठीक सै? ठीक सै, पैसे दे दो फिर। ले, और तू भी तेरे लिए ये किमे जो पसंद का लेना हो। ठीक है, ले आऊंगी। चल मधु। और सारा लिए ये, कदे फिर न्यू आके न्यू कह खड़ी चोट में यो भूल आई, यो भूल आई। और तू चले आ जाइए भाई गल्या। बस यही टेंशन दिया, तुम दूर कर दी, कह दे उसमें। हाँ, मैं कह दूँ उस तो जाके। और इनके गल्या चले आ जाइए, सारा दिवा लिए सामान अच्छी दाम। ठीक सै, मैं गाड़ी लेके चाबी के ना। ठीक सै ली। यार, के बताऊं तने, देख, मेरी माँ ना जगह जगह रुपये मांग के ले आवे यार मेरे खातर, तो मन्ने थोड़ा अच्छा कोनी लगता। मैं खुद परेशान हो रहा हूँ यार, के करूँ समझ में नहीं आंदा। इन बातां ने छोड़, तू मेरी सुण। के हो गया? आपां ने काल ए भाजणा पड़ेगा और भाज के ब्याह भी करणा पड़ेगा। भाजणा पड़ेगा मतलब? बाबू ने नू कही है, बिस्पतवार ने देखण ही आवैंगे और देखण के साथ-साथ वे गोद भी भर के जांगे, और गोद भर देंगे तो फिर ब्याह होण में के टेम रह जाएगा? ये किसी बात करण लाग रही मधु यार, एकदम तै नू। तो मन्ने तेरे तै पहले ही बताई थी, बाबू तगाजा करेगा। अर फिर मन्ने भाभी तै भी बता दी तेरे बारे में, अर माँ ने सुण ली, अर माँ इब तो और भी तगाजा करेगी। तो फिर मतलब कोई रास्ता कोनी अपणे धोरै? कोई रास्ता कोनी ब्याह करण तै अलावा, नहीं तो और कोई ब्याह कर ले जाएगा, पहले बताऊं मैं। ना मधु, तू चिंता ना करे, एक काम करां हाँ, उरै साइड आला एक गाम में मंदिर है एक, उड़ै चालां हाँ, कोई आंदा जांदा कोनी, मैं मेरे दोस्त तै बात कर लूँ, पंडित ने ले आऊँगा और ब्याह करांगे आपां। पक्का ने? चल ठीक है तो। ठीक है मधु। ठीक। अरे सुणै है के? हाँ जी। वो भूल गया। के? नू कहूँ था कि मेरा यार कोन्या के विक्रम? हाँ। उन मंदिर में मूर्ति धरवाई सै। अच्छा। तो उठै जाणा मन्नै तड़के, तू भी चालेगी के? ना, मैं तो के करूँगी, थम जा आओ। देख ले, जी करता हो, चाल पड़िए। सामान लेके आणा है। हाँ, तो वाए कहूँ था कि मैं सामान मंदिर खातर भी लिए, उठै दे आऊँगा जांदा। ठीक सै। हाँ, याद करके लिए आइए, ठीक सै? ले आऊँगी। यार एक बात बता, एक तो तू नू कह था उरे कोई कोनी पावै, उरे तो माणस सैं यार। अच्छा ठीक सै, चले जाएंगे, कोई बात ना। हाँ तो मैं नू कहूँ, एक काम कर ले, पंडित ने तो लिया तू कम तै कम। अरे आण लाग रही छोरी, तो उसने साफ साफ बता दे, नू कह दे भाई, ब्याह करवाणा है और सड़ासड़ करवाणा है, और बेरा नहीं पाटणा चाहिए किसी ने। हेलो, के पचोल है यो? हाँ, ठीक सै लिया। क्यों ब्याह करे सै? पूरे मंदिर में? हाँ अंकल। अरे काल तो मूर्ति टेकी है, आज थम ये पचोल करण लागे, के बात है भाई? अंकल बस पूछो ना, हमने तो कोशिश घणी करी थी कि उसके घर के मान जा, बढ़िया धूमधाम तै ब्याह हो जा, पर कोन्या, उस छोरी के घर के कोन माने, तो फिर उरे ब्याह करांगे। घर के ना माने? करी थी उसके घर ने बात? उस छोरी ने करी थी अंकल। हाँ। अपनी भाभी तै बात करी होगी, उसकी भाभी ने बोली रहण दे, कोई फायदा कोनी, कोनी बणै बात, क्योंकि मैं गरीब घर का बालक हो गया। अच्छा, वा अमीर सै आगले है। ना, ब्योंत सही ठाडा बताओ अंकल। तो बेटा, ये काम अच्छे ना होंदे, माँ बाप तै ऊपर हो गए थम, नू एक दूसरे तै ब्याह करो हो मंदिर में, एक पंडित जी आया तो ब्याह होगे। हाँ, आ जा, कोई बात कोनी, उरे एक अंकल है, हाँ, ये भी दे देंगे आशीर्वाद उशीर्वाद। दे राख्या आशीर्वाद, तू एक काम कर, लिकड़ जा मंदिर में तै। क्यों इस मंदिर का बट्टा लाओ सो? अंकल, समझा करो थोड़ी सी। अरे, मैं तो सारी समझ रहा हूँ भाई, थम बालक सो ना, ये बालक बुद्धि है, कितै नौकरी पेशा करे भाई तू? इबे पढ़ाई पूरी हुई है अंकल। तो फिर अगले की माथा की फूट रही है उसका बाप की, तेरे प्रथा कर देगा उसका। तेरी कस रखणा आंदा कोन्या, थमने ब्याह पहले चाहिए है, खसमखी में शरमा ल्यो। तो ठीक है अंकल, और किन्ने चले जाओ, सिर पर ना छोड़ो। हाँ, चलिए करने। काल मूर्ति टेकी, आज ये ठाठा माला आ गए उरे। हाँ, एक काम कर भाई रे, रहण दे, और किन्ने चलांगे। हाँ, मधु तो आ गई। जमा ए शर्म तार राखी है, माँ बाप की तो इज्जत समझते ही कोनी। चलो भाई, दो दिन का प्यार दिखाए हो, कर ल्यो ब्याह के मंदिर में चाल के। हाँ, उसके अलग हो गया। ठीक सै, आजा मधु। खड़ा है, अड़ के हो गया? अरे किमे कोन्या, वो बुड्ढा है ना, यो खामखा के गेल पड़ लिया। आजा, और दूसरा मंदिर देखां कोई। बाबू। बाबू? हैं? मधु? बाबू तेरा? मधु? मधु! रुक जा! मधु! मधु, रुक जा! मधु! मधु! बेटा, रुक जा! रुक जा छोरी। अच्छा, आज म्हारे लाड प्यार का यो नतीजा। फिर बेटा तू के सोचे, अक थम लुक जाओगे? चाहे सांप के बिल में बड़ जाओगे ना, तो भी बिल में तै काढ लूंगा। जब मेरे तै ऊँ प्यार तै बतला लिया, तो के बेरा मैं सोचूं भी हाँ। फिर इब नहीं लुको, दिखां कित ताईं लुको। अतराम ने सही घाम काढ राख्या, सूख जाएंगे लत्ते। ले थोड़े हे जर्सी जर्सी और धो दूँ मुकेश की, वे भी सूख जाएंगे बेचारे के, कई दिन हो गए धुए। माँ, आजा नीचे। आजा मधु। राम राम माँ। यो के है रे? आजा ना, आजा माँ, न्यू क्यां तै डर रही है? ब्याह कर लिया माँ। ब्याह कर लिया? हाँ। और बताई भी कोन्या? माँ। के बात होगी ताई, बहू आगी, सिर पै हाथ धर दे। अरे बहू आगी, न्यू सिर पै हाथ धर दूं रे? मजबूरी हो जा री, हालात ऐसे हो गए थे। इसी कोई मजबूरी ना होती बेटा। तू न्यू बता, आए बेटी, कम से कम न्यू तो देख ले, किसे की छोरी सै तू, हैं? थारे घर पै के बीत रही होगी, कोई ब्याह न्यू करया करे? यो गरीब छोरा क्यों मरवावै है बेटी? मेरा तो यो ले दे के एक है। न्यू क्यूकर मर जाएगा ताई, हम हाँ इसके गेल्यां। अरे तू तो गेल्यां सै बेटा, फिर ब्याह न्यू थोड़ी ना होया करे। माँ जी। अरे इज्जत, हाँ। आप टेंशन ना लो, जब तक मैं इनकी गैल हूँ, कुछ कोनी हो इनकै। के कह है या? माँ, सही कह है या, घणी टेंशन ले है। अरे बेटा, मेरे धोरै कोन्या माणस मरवाण नै। मेरे तो गिणती मिणती का एक सै तू। अरे जो न्यू ब्याह करे ना, मन्नै सुणी है, वो न्यू मर जावैं। ताई सोच ना करे, मैं उरे हूँ, एक बार बता दिए, मैं जिदे आ लूंगा। ठीक सै राकेश। ठीक है। माँ। सोच ना करे ताई। हाँ। घणी टेंशन लेवै है, मैं न्यू कहूँ किमे कोनी होवै, सब किमे ठीक सै। अर एक बात बता, तन्नै ब्याह तो न्यू भी करवाणा था माँ। करवाणा था बेटा, पर सारे काम हिसाब तै तो सुथरे लागैं ना। तो एक बात बता माँ। जब चल या तेरै पसंद थी, तो बेटा मैं इसके घर क्यां तै बात कर ल्यूँ है। तो माँ, या तो दिक्कत थी ना इसके घर के कोनी मानना है। तो इब तू आड़ै आगी, जब वो मान जाएंगे बेटी, वो हाथ पै हाथ धर के बैठेंगे मेरी माया। माँ, एक बार ब्याह हो जाए ना, फिर कोई किमे कोनी कर सकता। इसके घर के मान जाएंगे, अपना पड़ोस में भी तो लेके आया तुम्हारा जद ब्याह करके। एक बात बता, मेरी पसंद पसंद कोनी के माँ तेरी? पसंद सै बेटा, पसंद क्यों ना? पर ये जो काम हो ना, ये ब्योंत आळा के होया करें, गरीब आदमी के नहीं होते। माँ, एक बात बता, तू खुद कहो थी ना कि देख, बिना ही पीसे भरे मैं नौकरी लागूंगा, तो माँ, थोड़े दिन में अपना ही ब्योंत हो जाएगा, ठीक सै? और सारे काम इसे नहीं होंदे जो सारे पीसे आळे के हों। ये ब्योंत बिगड़ता लागै है, होता कोन्या लागै। बाकी तुम इब तो भीतर चलो। हाँ सर। चल। ले, ये तो साफ हो गया। के कर रहे हो? हैं? अक्षय, के करण लाग रह्या यो? क्यां तै मारै बहू कै? सही करूँ मैं। करया इसने यो, गलत कोनी करया। इसा के कर दिया? घर की घर में नाश करेगा या? इन्हें सिखाई मत तू, ना उसकी हिम्मत थी के? मतलब के कहण लाग रहे हो? बांह ठागी घर तै वा। बांह ठागी मतलब? मतलब भी पूछे, नाक कटागी, घर तै भाजगी वा। बाबू, माँ ने के कहा है, सारा कसूर इसका है, इसने पट्टी पढ़ाई उससे। मन्ने कुछ भी कोनी कहा। चुप हो जा। ना कहा। बताई मेरे ते, अक मन्ने भाभी तै बता रखी सै। तो बाबू, माँ भी तो उड़े थी, माँ ने भी बेरा था इस बात का, वो किसे और ने पसंद करे थी। तन्ने बेरा था? अरे म्हारे ते बतानी भी जरूरी नहीं समझी, हैं? स्याणा, मन्ने समझा दिया था उस टाइम, मखा या गलती ना कर दिए तू, के बेरा था यो कदम ठा जाएगी। अरे एक पुलिस वाले की भाण सै वा, और मैं सरपंच गाम का, के मुंह लेके लिकड़ांगे गाम में? तो बाबू, हमने थोड़ी ना कही थी तू यो फैसला। चुप हो जा बे। इन्हें बेरा है बाबू, बाहर इन्हें जाणा है क्या, हमने जाणा है? हम तो लुगाई संभाल के घूंघट बैठ जाओगी। तो इसमें गलती मधु की कोनी, डरया करती थारे तै वा। जे ना डरे ना, तो दिल खोल के ना अपनी बात थारे स्यामी कहवे वा। और के करती, जे हमारे यो कदम ठाणा पड़ा उसने। गलती भी म्हारी है, हैं? ये भी बोल रही है। बस मैं गलत के कहूँ? चुप हो जा, कई बार कह दी है। ठीक कहण लाग रही हूँ मैं, आड़े तै आ जाती है कोन्या। के ठीक है तू? इसके बहू छोरी ने बोल रही। हाँ, ठीक है। ठीक कहण लाग रही हूँ मैं। दादाजी कौन दे रखी, कौन कौन बोलता? वो पढ़ाई थी इतने दिन बाद। क्यां खातर पढ़ाई? जुबान में लगाम लगा ले, ना तेरी अर्थी जाएगी अड़े तै। और एक माँ बाप सोचे है उसका बालक तरक्की करे, पढ़ा दी, लिखा दी, छोरा देख रखा कैप्टन लग गया होड़ा, और के महाराज जी हो गए। थम बाबू बेटे इसे हो, जब भी तो थारे आगे कोई बोल कोन सके। अर के कहो हो, बोले हैं सारे, अपने मन की बात कोई कोनी कह सकता। के बात माँ, यही मन में हो है, किसे के बात जावा, मन की बात है, और बतेरी हो है। तन्ने अपने मन की कही थी माँ के आगे। माँ है। थोड़े क्यों चुप इनार तो ले जा, नहीं जान तै मार दूंगा आज मैं। सारे घर का कर कर ना सारी ना सर फुलाओ से। चल जा, खा के तेरा काट दूंगा। दोनों एक सी हो रही सै। मेरा सिर पाटण लाग रहा है। परसों रिश्तेदार आओगे, के मुंह लेके बैठूंगा उनके धोरे, के जवाब दूं उनते? बाबू, घणी चिंता ना करे। जब बजाई इसने है ना, तो इसने नू भी बेरा होगा, वो छोरा कौन है, कित का है, सारी बेरा पाड़ दूंगा और सारी कार्रवाई करूंगा आगे मैं। बेरा पाड़ और एक बार हाथ पांव जोड़ के किस्से डाल दिया उसने घर ने। मेरे पास छोड़ दे बाबू, फिर इससे मैं बात कर लूँ पहले। हाँ, कर ले बात। आए। हाँ माँ। मधु, ये दो चार पत्ते तो बेटी ये पालक के गेर लेंगे, दो चार ये मूली के गेर लेंगे, ले हो जाएगी कढ़ी सी। हाँ, हो जाएगी। है ना? हाँ। तेरे कढ़ी कढ़ी हो रही सा, ना तो मेरा तो आज इसा जी करा था दाल बना ली हूँ। माँ, एक बात बताऊं? बता बेबे। मेरे घर ते भी बढ़िया घर मन्ने तो यो लाग गया। फिर के बात होगी, यो भी तेरा ही घर है। हाँ माँ, उस घर में तो है ना मेरा घुटन सी होया करदी, पर आड़े, आड़े जीण ने जी करे है। जी ना बेटी, हम तो न्यू चाहवां हाँ, मेरे बालका की जिंदगी बनाए रखे भगवान बस। हाँ माँ, अरे एक बात और, तू भी किसी बात की टेंशन ना लिया कर, तन्ने बतेरे दुख देख लिए, इब मैं आ गई ना, इब मैं सारी चीजां संभाल लूंगी। मन्ने बेरा है और भरोसा भी है, तू सारी चीजां ने संभाल लेगी। पर बेटी थोड़ा हा, बस दुनियादारी ते ही डर लागे था मन्ने ते। और मन्ने के भूंडी लागे थी तू। दुनिया तो भौंकण की है, भौंक कर रह लेगी, उनके बारे में भी के सोचना और अपना मूड खराब करना। या बात सही कह तू। है ना? न्यू तो तेरा मेरे वर्गा दिमाग सै। हाँ। घणी सी दिल पे कोनी लेती तू। ना, मैं ना घोल्या करूँ घणी दुनियादारी ने। बढ़िया है बेटी, अपना सुथरी तरियां घर बसावे, दुनिया ना अच्छा लागे, न्यू कहवे, देख ले फलाने का बहू क्यूकर आई थी ब्याह करके, अर क्यूकर रहण लाग रही। रहण लाग रही। और इब थोड़े बहुत दिन में हम दोनों जने नौकरी लाग जावांगे। और के माँ? चल बेटी। मधु। भाई। इनने किम्मे कोनी करया, मैं अपनी मर्जी ते आई हूँ। अर मन्ने भाभी ते भी सारी बात बता दी थी, अर माँ ने भी बेरा था सारी बातां का, पर मैं के करती, मैं मजबूर हो गई थी इस काम करण खातर। भाई। बेटा, इब तो हो गया इनका ब्याह। तू तो मजबूर हो गई थी, तन्नू भी बेरा है, तेरा जाए बाद के होया? भाई, जो भी होया, मैं उसने बदल तो कोन सकती, पर थम समझण की कोशिश करो। इब हालात बदल गए, इब पहले जिसा कुछ कोनी हो सकता। और जड़े थम मेरा ब्याह करण की कहो थे, मानू भाई उनके धोरे रुपये घणे थे, पर आड़े शांति है, आड़े मैं खुश हूँ। बाबू ने कह दी तू या बात। बाबू इस दुनिया में कोनी मधु इब। मधु, मधु, होश संभाल। क्या है मधु? इब कोई फायदा कोनी, तन्ने तो आड़े शांति मिल गई, तन्नू बेरा है, बाबू दुनिया छोड़ गया। इब सारे बाट देखण ला रहे हैं अंतिम संस्कार की। अंतिम संस्कार? हाँ। बाबू मर गया इसका। माँ, यो कोनी हो सकता, मेरा बाबू मन्ने एकली छोड़ के कोनी जावे। ना भाई, बोल दे, तू झूठ बोले है। बेटी, बात सुन, ये इतनी बड़ी बात की कि ये झूठ बोल रहा था, और तू शांति रख। तू मुकेश, इसने ले जाए इनका बाबू के दाग पे। जीते जी तो सुख ना दे पाई, कम से कम एक बार चाल, उसकी आत्मा ने शांति मिल जाएगी। हमने इस बात का कोन बेरा था कि हमारा इस फैसला से इतना बड़ा प्रभाव पड़ेगा उड़े। कोई बात ना मधु, चाल पड़ा आपां। कितनी बेइज्जती हो रही है, ये वोट जाके और खराब होगी। सारे रिश्तेदार इकट्ठे हो रहे, गांव इकट्ठा हो रहा है। मधु ने ले जाऊं मैं और छोड़ जाऊंगा बाद में। मधु, बेटी, तन्ने जाना चाहिए। और किमे बात हो तो फोन कर दिए, ठीक है? जा। चल। देख ले मुकेश, मैं न्यू नाटू थी बेटा, अगली का बाप ने जान दे दी ना अपनी। तो माँ, जिस तरह मधु अपना बाबू के बारे में बताया करती ना, उन बातां तो लागे कोन था कि वो इस बात ने इतनी बड़ी बात बना देगा और यो दहका ना उठ पाओगा। जब माँ बाप ने बालक समझण लाग जाएंगे ना, तो ये काम होने बंद हो जाएंगे बेटा। बाकी एक बात बताऊं, गलती तो तेरी है, इस बात ने तू मान लेगा तो ठीक रहेगा। बड़ी गलती होगी। मन्ने कोनी बेरा था, मेरे इस कदम के कारण मेरा बाबू इस दुनिया ते चला जाएगा। मन्ने ना सोची थी माँ, या कहानी बन जाएगी। मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मैं कदे भी खुद ने माफ नहीं कर पाऊंगी। गलती कोनी, यो गलता है, और गलती तो म्हारे पे होगी। बाबू। अरे मैं रुक्के मारता रह गया, और तू बैठ के अलग दड़ी चली गई। तन्ने म्हारी इज्जत की जमा ए परवाह नहीं करी, और म्हारी के इज्जत सै गाम में? थोड़ी ना। कौन हमने जाणे, कौन नहीं जाणता। पर तन्ने के करया? अलग दड़ी बैठ के लिकड़ गई। यही परवरिश दी थी के हमने? बाबू, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। गलती होगी यार। जी तो इसा करे है, काट के दाब दूं तन्ने पे। रे इसी औलाद तन्ने धोंधेड़ मार दियो, अरे तो बढ़िया रे, आज यो दिन ना देखणा पड़ा हमने। हाँ तो मार दे रे बाबू। अरे बोले भी सै। कदे बोलण का ही तो मौका कोनी दिया तन्ने। जब पहला बोलण देता तो के आज यो काम होता? इस जुबान ने बंद करके और भीतर हो ले। भाई, तू सच ना बदल सकता, सच यो है। ये बदलेगा सच। बस मधु, भाभी, के गलत कहूँ मैं? इस घर में औरतां ने, लुगाइयां ने बोलण का कोई हक सै? तो यो हक दे रखे ताके भाजो। तो बताई थी मन्ने मेरी माँ तो सारी सच्चाई। के कमी छोड़ रखी हमने? पढ़ा दी, लिखा दी, और कर दी। हाँ तो अरे तेरे माँ बाप सां, तेरा अच्छा भला जाणां हम। हाँ तो बाबू, मैं भी तेरी जाम्योड़ी हूँ, कोई पराई कोनी। या दिखा दिया तन्ने पराईपणा तो क्या वो है? तू कब सामने म्हारी बेटी। बाबू, क्यों इससे बात करना रहे है? पकड़ ना, और भीतर के ना। माना ये और मेरी सुन, परसों रिश्ता ले आवे हैं, भीतर पड़ जाइए। और तू भी सुन ले कान खोल के, जै या घर तै बाहर निकल गई तो काट के दाब दूंगा, सारे कुणबे ने देख लियो। चल भीतर। मरण तै कौन डरै बाबू, बेशक चल भीतर, नहीं मार दूंगा, बनाऊं तन्ने उरे। ले जाइए भीतर। और बाबू, कह दे उन्हें, आ जाएंगे वे। कह दूं कोन्या, गोद में बैठाऊंगा इसने गैल की गैल। और ये फिर और समझा दिए लो और अच्छी दाऊं। के समझानी है, सीधी बात करांगे और ब्याह देंगे। कहना चाहिए। तन्ने म्हारी इज्जत का बट्टा लगवा दिया। शर्म कर ले थोड़ी बहुत, गाम में इज्जत थी। इब आड़े ल्याके थारी के इज्जत उल्टी आ जाएगी, हैं? मेरे गैल जबरदस्ती करके के थम अपनी मनमानी कर लोगे, थमने नू लागे के? हाँ, करांगे। जब पहले ही मान लेती ना, तो ये काम ना होते। अर जब थम पहला मान लेते तो मेरी, तेरे तै के बताई कोनी थी सारी सच्चाई माँ मन्ने? के बात? कुंडी में तै ठा के ल्याई थी के मन्ने, तेरी जाम्योड़ी, मन्ने नू बता दे पहला तो। फिर तू अपनी मनमानी करेगी? मधु, नू ना बोला। अरे भाभी, तू, तेरे पर तो विश्वास करके मैंने सारी सच्चाई बताई थी, अर तन्ने नू करया मेरी गेल। तो मधु, के करती मैं, हालात ऐसे पैदा हो गए थे, मैं बताना पड़ा। कित का रहण आला है वो? झूठ बोल के मन्ने आड़े ले आई थम। तेरी सह में यो काम होया है। जे इसकी मन की मर्जी ना होती ना। माँ, जिसी बात तन्ने सुनी थी ना उस दिन, उसी मन्ने सुनी थी। इससे ज्यादा मन्ने भी कुछ ना बेरा था। किमे फायदा कोनी आड़े, लुगाई लुगाई की दुश्मन हो रही है, एक दूसरे की ये ना समझती, तो मेरी तो कौन समझेगा? तन्ने के बेरा, इब दुनियादारी देखी कोनी सै, तेरा भला के करा थे हम तो। इब कौन सा मेरा भला हो जाएगा? ब्याह तो हो लिया मेरा, दोबारा पर थारा चाहोगे? दुनियादारी तो मेरा पटे लिया। जिस बाग के माली ना होया करे ना, वो किमे बाग ना होया करे, उजड़ जाया करे सब किमे। उजड़ गया इब तो सब किमे। बस माँ, फिर। किमे कसर रह रही थी, वा पूरी कर दियो इब थम। देख, बोलण तै बाज आती हो तो, इतना किमे हो लिया, चुप नहीं बैठती। बोली आज सूं, जै जबान पहला खोल लेंदी तो बेरा ना आज के हुंदा। इसने नू कर, इस कमरा में बंद कर दे और खोल लेनी की। या आई मैं बस। के हो गया इब? फोन कोनी ठांदा माँ यो। कोनी ठावै बेटा, पहले कही थी मैंने या बात, हाथी के दांत खाण के और होवै हैं, दिखाण के और होवै हैं। देख ले, एट ए टाइम पर छेर गया ना। तो माँ, राकेश तो जिब तै नू कह था, हर एक चीज में मैं तेरे गेला खड़ा रहूंगा। हाँ। और मैंने बताई थी इसते, माँ भाई, ये बात होगी, नले यो आया मैं बस, 1 घंटा हो गया। ये मिलाई जा, कोनी मिलावै, कोनी ठावै वो फोन ही। तो मैं एक काम करां, आपां चालां हां। बावला है के तू, आपां चालांगे। उड़ै कोनी जाणा बेटा। देख, मैं उस दिन भी तन्नै न्यू कहूँ थी, मेरा एक बेटा है, मैं खोणा नहीं चाहती। और आज भी तन्नै वाए बात कहूँ हूँ, मुकेश, भूल जा उन बातां नै। वो कसाई आदमी है, मार देंगे तन्नै। भाई, आज चाल पड़ बस। अर उड़े जाए पाछे वे नाटगे नै, फिर मैं माँ सारी तेरी मानूंगा। पर जिस तरह उन्हें धोखा दे के माँ उरे तै लेके चले गए, न्यू अच्छा कोनी माँ, इब भी चाल पड़ बस। अर माँ, मैं एकला थोड़ी जाऊँ हूँ, तन्ने गेले लेके जाऊँ हूँ। मेरी के चालेगी? उस दिन मैं बोलूँ थी जब उसका भाई ने हाथ रोक दी, न्यू बोला, "चुप हो जा मुकेश, तेरे किमे हो जाएगा ना, मैं जी नहीं पाऊंगी फिर।" तो माँ, जब तू नहीं जा है तो मैं एकला जाऊंगा फिर। एकला कोनी जाणा। तो आजा फिर, आपां दोनों चलांगे। एक बार बजा के बात करने की कहूँ भाई माँ। बात ना करे वे, मान। भाई माँ, आपां उन्हें बतावांगे, जब ब्याह हो गया तो क्यों कोनी मानेंगे? वे तो न्यू सोचे न्यू भजा के ले गया था, मैंने ब्याह कराया भाई माँ। अच्छा चलते, पर जो उनने किमे और कुछ कहा तो तू? उल्टा आ जाऊंगा तेरे गेले। ठीक। करवा ले खुली। राम राम जी। राम राम तो ठीक है, के लेण आए हो रे? उरे चुप, और मेरी सुण दे, मेरे घर ना आण लाग रहे रिश्तेदार, मैं उरे कोई पंगा कोनी चाहंदा। ठीक सै बालका, गलती कर दी ने, मन्ने मान ली वा गलती। जिन पायां तै आए सो ने, उनने पायां तै उल्टे चले जाओ। तो गलती कोना होई चौधरी साहब, छोरी दे रखी है, बहू है वा म्हारी। कौन बहू? किसकी बहू? शर्माओ, कहने आली बहू। ब्याह कर रखे अंकल हमने। एक तो जुबान तो लगा। चुप हो जा, नहीं कर दूंगा ब्याह उरे। आए, छोरी। मधु, मधु। मधु। ले, ले जा भीतर। मुकेश। आजा मधु। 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 परनो। आया मधु, आना। तू इसने ले जाके पूरा खून खराबा करवाओगी। चौधरी साहब, माँ। सही सलामत इसने अपने घर ना ले जा। ना देख ले, बिना छोरे हो जाएगी। मेरे बालका की ओड़ तै माफी मांगू। और ही माफी, परे नै हो ले। म्हारी बहू ने भेज दो, उसका कोन्या जी लागा। बहू, बहू करे, मैं न्यू कहूँ, तू चली जा उरे तै, ना खामखा म्हारे और खून सिर लागेगा। मत ना नाश करवाओ थमे। चुपचाप चले जाओ उरे तै। हाथ जोड़ के चलो, जब गलती कर दी होगी ना, पर इब जोड़ी करके मांगू। हम गरीब बेशक हां, पर इज्जतदार हां। अपनी बेटी ने दे दो, गरीब के आदमी ना होते चौधरी साहब। इज्जत तो मेरे भी थी ना, उस दिन कोनी तेरी सोची छोरे ने, अक भजा के लेके जा सूं। देख, एकले आज तू ये झोली करने लागी, उस दिन क्यूं ना आई मेरे धोरे। एकले छोरे का कसूर कोना था, दोनों ने मिलकर ब्याह करया। हाँ, कसूर कोना नहीं इसका, मानू हूँ मैं या चीज, इसका कसूर कोनी। इस मारी ए चुप सूं, इसने लेकर निकल जा, समझ गई? चौधरी साहब, घणी बहस करण में किमे फायदा कोनी, चुपचाप चले जाओ, बढ़िया आड़े तै। के करना है इब? करना के है? और रास्ता, लिकड़ जाओ आड़े तै। मुकेश, तन्ने न्यू कही थी, अक माँ बात नहीं सुलझी ना, तो मैं तेरी गेल उल्टा आ जाऊंगा। मन्ने ना मरवाना बेटा तू, चल अपने घर। इब न्यू किस तरह चले जावांगे माँ? आच्छी ढाल बेरा है, धोखा दे लेके आया था यो। अच्छा, म्हारा धोखा दिख गया और तेरा धोखा कोनी जो उन्हें भजा के लेके आया तू। करे सै यो धोखे की बात है। चल बेटा। हाथ जोड़ के। अरे ये न्यू कोन जा, तेरी माँ ने बुला। माँ! तू गाई से धक्के मारते हैं। वो मधु। मधु? के हो गया मधु का? मुकेश। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। बैरी दुनिया ने मिलण ना दिए, प्यार आले फूल खिलण ना दिए, नैना आले तीर चलण ना दिए। फिर दुनिया आले तो, हाँ, उनके दुश्मन हो गए। ये दुनिया आले तो फिर उनके दुश्मन हो गए। दो पागल प्रेमी थे, जो न्यारे न्यारे हो गए। आजकल आप सब वीडियो तो देखो, लेकिन चैनल ने सब्सक्राइब नहीं करते, तो नीचे काला रंग का बटन है, उसने दबा दिया करो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा। राम राम भाई सारयां ने। स्टोरी आपने देख ली होगी। हम लव मैरिज ने बढ़ावा नहीं दे रहे। बात सिर्फ इतनी है, अक माँ बाप की मर्जी तै अगर ब्याह हो है ना, तो दोनों परिवारां में मेल जोल बण्या रहे है। भाई, यो एक दिन का रिश्ता कोन्या होंदा, जो यो ब्याह सगाई हो सै, जन्म जन्म का रिश्ता हो है। और माँ बाप कोई भी इसा कोन्या, अक जो अपने बालक की बुराई सोचेगा, वो उसकी भलाई सोचे है हमेशा। लेकिन बालक सैं आजकल के जो या नादानी करे हैं, लव मैरिज कर ली और किमे कर ली, या अपने घर क्यां तै जरूर बताओ। अर भाई, मैं तो उन माँ बापां तै भी रिक्वेस्ट करूँ सूं, वह भी अपने बालकां नै जी, बालक के पां में बाप की जूती आण लाग जाए है ना, तो उसने अपनी औलाद नहीं, अपना दोस्त समझो, ताकि वो अपना आप तै सारी बात अपनी शेयर कर सके। तो ये चीज भाई। यो छोटा सा मैसेज था भाई उन माँ बापां खातर जो अपने बालकां की जमा नहीं सुनते, तो एक बार अपने बालकां की भी सुन लो और उनके ऊपर भी ध्यान दो। तो इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणा, जय हरियाणवी।